कारण से लइका उदास सकत रे से। हां जी या तो नौकरी ना लगी। हां खूब दौड़ले बड़ा फिजिकल कइले बड़ा। हां जी मेडिकल मार लिहलो। हां हां ज्वाइनिंग ना भइल। हां मुंह लटक जाई। सही आ दूसर का लड़की कोनो नंबर दे के फोने मत उठावे। हां हां तो मुंह में चोखा सो जाला। सही बा 10 गो लड़का एगो लड़का के बारे में बताओ तेरे सका का अरे कि न भूखी बा न प्यास बा अरे बस रोवेले झर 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 कि देख ले ले काहे रुसल बड़े काहे कि देख ले ले गोरे गोरे गालू बड़े हो उजल बाबा कि देख ले ले गोरे गोरे गालू बड़े हो अरे माल खाती बबुआ में हालू बड़े हो न भूखी बा न प्यास बा तैयारी में रहो। अरे देख ले ले गोरे गोरे गालू बड़े हो माल खाती बबुआ में हालू बड़े हो जी हाँ। अरे देख ले ले गोरे गोरे गालू बड़े हो माल खाती बबुआ में हालू बड़े हो अब लय मरब हिंदी तो जमी ऐसा मारा कि सब भाई हाला मचा दे। अरे जिंदगी में जो हो भोरलू जा जिंदगी में जो हो भोरलू जा तो अपना जनुआ के होई लवा भोरलू जा अपना जनु रहता होई लवा काहे तो अरे दोसरा से नाता जोड़े लुए जा दोसरा से नाता जोड़े लुए जा कि अपना पगला के होई दिलवा काहे जोड़े लुए जा अपना पगला के होई दिलवा काहे देख ले लइका को हक करे सो भैया गीत को मजा आवता कि ना नया गीत हो यूट्यूब वाला भाई लोग भी जानता कि गोलू राजवा लोग सोच के लइका हो जौना मंच पर जाई 5 गो गीत जरूर अलग सुनाई बाकी तो सब सुनते बानी लइका कैसे पगलाइल बा इतना बड़े कबूतरी के फेरा में पड़ल इतना बड़े कबूतरी के फेरा में पड़ल दिल एक बार लड़की के हंसी बजरल अरे दिल एक बार लड़की के हंसी बजरल कब से हमारे बड़का भैया मनीष भैया आ गए हमारे भीम भैया जिला परिषद साहब अब की लाख भीड़ के मनीष भैया से तो हम जुड़ल बनी बड़ी दिन से साईपुर गांव में हमारे प्रोग्राम हो रहे सिसोन भी अब भीम भैया से जुड़िए गए अब की हमने क्या तला बड़ाई करो तनी जा तब की भीड़ के 2025 में सुधीर भैया के विधायक में बना दी हो पवन सिंह के जितवा देनी सब ये लोग बाकी है बा ना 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 हार जीत अलग चीज है ठीक कहते हैं गोलू पवन के जितवा देनी सकारा काट से अब यही लोग को नंबर बा पवन
पवन सिंह भी जीती हैं। सही बात हार जीत लागो रहेला। हाँ जी पहला बार मतना वोट आ गई कम बात नहीं देखो देखो 2 नंबर पर है सामने के 2 नंबर पर। अभी बतिया काहे कहता अरे हिम्मत आगे के सोचो। हाँ हिम्मत नहीं हारे हैं बाबू, संघर्ष जारी है। कब से हम पगलाइल बानी कब से? अरे सुंघिल ले चूड़ा के बाल बन हो बहुत सुंदर। अरे सुंघिल ले चूड़ा के बाल बन हो लाल खाती बबुआ में हाल ये भाई नौजवान भाई तनी हाथ उठाओ एक बार तो के जवाब साफ और सिलेंडर ठीक बा बहुत सुंदर। देखिए एगो बात सटीक कहतनी कि लड़की के जात अगर बम भी गवा देते हैं पनो तो हमने के बच जाई सही बात 47 चलवा दी कुछ हो ना हुई बाकी कनखी से मार दी तो बच्चे के सवाल नहीं। बाबू ना कनखी से मारल भाई अब ना मारी अरे कनखी से मारल भाई अब ना मारी कनखी से मारल भाई अब ना मानी। हम अपनों के कहते हैं आई तुम ना मिली तो पानी में फानी अरे आई तुम ना मिली तो पानी में फानी हर घर कुशीनगर हनु तोहरे फेरा में अरे घूमत यूपी बंगाल बन हो अरे घूमत यूपी बंगाल बन हो खाती बबुआ बेहाल बन हो घूमत यूपी बंगाल बन हो खाती बबुआ बेहाल बन हो ये गीत के लेखनिहार हमार गुरु सुशील भैया शिकारी बाबा लिखले बड़े गीत जे पूज राजन महाराज जी के गीत देतनी गौरांगी महाराज जी के देतनी वो शख्स के गीत आइल बा अति कम बात बा पवन बाबा के गीत मिल जाई बाकी उनका लायक व्यवस्था न करे के पड़ी सही बात सूखा फल ई सब मत कहल बबुआ बाबा के चॉइस 18 से 22 बाबा शिकारी कर कोरी दवाई अरे बाबा शिकारी कर कोरी दवाई बाबा शिकारी कर कोरी दवाई अरे बोलुआ से गोरखी के रोजे अरे बोलुआ से गोरखी के रोजे मिलाई जहिया ना मिलबू तो जाने लू का होला पूछो का होला अरे भान तई खोड़े देवान बड़ हो ए पवन बाबा अरे भान तई खोड़े देवान बड़ हो हाथी बबुआ बेहाल
बबुआ बेहाल बड़ हो कि देख ले गोरे गोरे अरे गाल बड़ हो यही माल खाती बबुआ बेहाल